सिंधी रास्ता सेक्रेटरी जिला दादू असो काउंसलर सिंधी अदबी संगत शाख जोई साईं खलीदार उमरो साहब साईं अली गोहर की निशानी निसार गोहर ॿी बि निशानी वेठी अथसि हुन नालो मूंखे राशिद गोहर जे लाइ सभु दोस्त जेके वेठा आहियो सभिनी खे अस्सलाम वालेकुम। सिंधी अदबी संगत के पहिरीं त मुबारकबाद जो ही अली गोहर जे यादि में मेड़ाको कोठायो वियो आहे। अली गोहर ते तमामु घणियूं ॻाल्हियूं थियूं आहिनि, कुझु तनक़ीदी हवाले सां बि अदबी संगत जे हवाले सां बि ॻाल्हियूं थियूं आहिनि, जंहिंमें फ़कीर मोहम्मद साहब जेके आहिनि काफ़ी छो अचनि अदीबनि ते सीनियरनि ते त भई उहे ॿियनि खे ॿुधनि कोन था। असां तव्हांखे सभई ॿुधंदा आहियूं ऐं बाक़ी तनक़ीद जेका आहे या जेका हूटिंग हूंदी आहे या ॿियो कुझु हूंदो आहे ॻाल्हाइण ॿोलाइण उहो प्रोग्राम में हलंदो आहे। सभु जेतिरा बि वॾा प्रोग्राम हूंदा आहिनि उते तव्हां मिलो त उते तव्हांखे इहे शयूं बिल्कुलु मिलंदियूं। उन खां पोइ मुफ़सिल नमूने सां इहा जेका ॻाल्हि हुई साईं अली गोहर जे हवाले सां त भई असां मुर्दा परस्त क़ौम आहियूं ऐं मुर्दनि खे मान ॾींदा आहियूं, मरण खां पोइ कंदा आहियूं, बाक़ी जहिड़े न पर साईं अली गोहर जे हवाले सां मलक वही जे दौर में मां खज़ानची प्रोग्राम आहे ख़बर जॾहिं माण्हू खे न हुजे त पोइ माण्हू न ॻाल्हाए। सम्झो ॻाल्हि खे अदीब जी महफ़िल आहे, हुन में थोरी फज़ीलत जी ज़रूरत हूंदी आहे। तव्हांखे जॾहिं ख़बर बि न आहे इन शइ जी त भई हीअ आहे अदबी संगत जे तरफ़ां तमामु शानदार नमूने सां रिहाइण मल्हाई हुई साईं अली गोहर सूमरे सां लतीफ़ लेबर हॉल में साईं उमेद जी ॻाल्हि कई हुई। ऐं उन खां अलावा जेको ॿुधण ऐं ॻाल्हाइण जो हक़ सभिनी खे बराबरी नमूने सां जेको आहे मिलियो आहे। कंहिं बि जेको आहे उन में इहो न कयो आहे त भई हीउ ॿिए घड़े जो माण्हू आहे त हिनखे नज़रअंदाज़ कयो या हिन में चई। बाक़ी इलेक्शन आहे, सभु कोई नज़रियाती तौर ते लड़ंदो, उहा हर कंहिंजो हक़ु आहे। जिते न पुॼी सघिबो आहे त उते भॼी वञिबो आहे, जीअं मां भॼी वञी ॿुधो पोइ हाणे जेके दोस्त छा बि सम्झनि पर इहो को सम्झंदो त हिन माण्हू छो जेको आहे इहा ॻाल्हि कई, उहा अलॻि ॻाल्हि आहे। बाक़ी साईं अली गोहर सूमरे सां काफ़ी ज़िंदगी जो जेके घड़ियूं गुज़रियूं पर काफ़ी साल गुज़रिया तमामु। जॾहिं खां वठी अदबी संगत में मां हुयुसि थोरे न हुयुसि तॾहिं बि साईं अली गोहर सूमरे सां जेको आहे मुंहिंजी शनासाई हुई ऐं हू अदबी संगत खे मुतहरिक रखण जे लाइ ईंदो हो, माण्हुनि खां चंदा वठण जे लाइ सभु कुझु रसीद वीचारो खणी ईंदो हो, पोइ कढींदो हो। साईं शफ़ी मोहम्मद सोलंगी सां कटे त मां चंदो वठाए मुंहिंजी तव्हां अदबी संगत करे मां लिखंदो कोन तूं हाणे एक्टर त उन हवाले सां साईं जूं काविशूं जेके आहिनि तमामु आहिनि। बाक़ी ॿी तस्वीर जी जेका ॻाल्हि आहे उहा मां वज़ाहत कयां थो त साईं तस्वीर जेका आहे मूंखां वठी वियो ऐं उहा तस्वीर हिकिड़ी हिनखे साईं खे अलॻि कापी ठाराए ॾिनी हुई, ॿी कापी मां ठाराए ऑफिस में हली हुई। साईं जो त मूंखां उहा अलाए काॾे हली वई आहे, महिरबानी करे इहा मूंखे ॾे त मां ठारायां। पोइ उहा साईं चयो त मां फोटोग्राफर ॾियां त फोटोग्राफर नथो ॾे, फोटोग्राफर थी थिए मूं वटि साईं आयो ई कोन्हे। पोइ मां कीअं जेको आहे पढ़ाई शइ जेका आहे मिस कंदुसि, इहो कान्हे को आहे भई तस्वीर बहरहाल साईं जे घर में मौजूदु आहे। उहा तस्वीर जेका आहे उहो साईं मूं वटां खणी वियो, मूंखां खणी वियो। बाक़ी साईं तमामु घणो मुतहरिक हुयो ऐं पंहिंजो पोएं दौर में बि कॉलम जेके आहिनि काफ़ी जेके लिखंदो हो, जेके इशू ॾिसंदो हो, सिंध जो जेको बरंदड़ इशू हूंदो उन में जेके कॉलम लिखंदो हो, पर हिकिड़ो तमामु दादू जो मुतहरिक किरदारु हो। असां वटि अहिड़नि माण्हुनि खे बि असां जेको साइको सम्झंदा आहियूं, इहा असांजी फितरत आहे त असां पंहिंजे जेके जीनियस माण्हू जेके हूंदा आहिनि, जेके सिंध लाइ या सिंध जे माण्हुनि जे लाइ कुझु करणु चाहींदा आहिनि, असां उन्हनि खे सुठी नज़र सां कोन ॾिसंदा आहियूं, छो त असांखे पंहिंजो ई किरदारु न वञे बसि जेके आहियूं असां आहियूं, असां मोतबर आहियूं। उनजे करे उन माण्हू वीचारे खे जेको घणी पधिराई कोन मिलंदी हुई, उनजे करे बाक़ी तमामु वॾी लेवल जो माण्हू हुयो ऐं असां दुआ था कयूं त रब पाक खे जन्नत में जायूं ॾींदो। हिकिड़ी जेका ॻाल्हि आहे अदबी संगत जे हवाले सां मां करणु घुरां थो, उन ॾींहुं अदबी संगत जी जेका आहे कारोबारी कमेटी कल्याणी साईं मरूम हुयो, उते हिकिड़ी एप्लीकेशन आई हुई। मां उन महिल राधणनि जा सेक्रेटरी जेको आयो उन सां गॾिजी मां ॿाहिरि निकिरी वियो हुउसि। उते हिकिड़ी एप्लीकेशन आई कंहिं दोस्त जे इस्तीफ़ा जी, जंहिंखे पर्दापोशी करे जेको पर्दादारी में रखियो हुयो, उनजी जेका ज़ाहिर ॻाल्हि निकिरी त हिन ते पोइ ॿिए नमूने सां ॻाल्हाए हुई। मूंखे जेतिरे क़दुरु ख़बर पई, हालांकि मूंखे इन जी बि ख़बर कोन्हे त हुनजी का हुई। इहा अदबी संगत जे मेंबरनि सां, कारोबारी कमेटी जे मेंबरनि सां ऐं सभिनी दोस्तनि सां इहा जेका आहे दगा आहे हिकिड़े क़िस्म जी। जेका शइ आहे तव्हां खोलियो अदबी संगत जा जेकॾहिं ईअं सम्झो जेकॾहिं कारोबारी कमेटी में रजब आज़ाद आहे त रजब आज़ाद ईअं बि कोन्हे त हर पूरो रजब आज़ाद चओ त भई तव्हां फलाणे मेंबर जो ख़तमु करे छॾियो त हुनखे ख़िदमतुनि ते ॿुड़ी ॾेई छॾियो। ख़िदमत जेका करे थो जेको माण्हू या जेको इस्तीफ़ा माण्हू ॾिए थो उन खां वजह कुझु बि आहे, उन खां मञाइबो आहे, ॿियो टियों सभु कुझु ॻाल्हियूं थींदियूं आहिनि, पर
असांजी अहमियत खे ई न सम्झो वियो ऐं अधु कारोबारी कमेटी जेका सुपर जेको फ़ैसिलो करे उहा एप्लीकेशन जेका आहे खीसे में लिखाई हुई इहा जेका आहे ज़्यादती आहे इहा अदबी संगत खे अञा परिस्थिती जे लाइ ख़ुदा इस्तेमालु न कयो नज़रियाती तौर ते टकराव भली असां था रखो पर अदबी संगत में एतिरी इहे विसा ॻाल्हियूं जेके आहिनि मेंबरनि सां न करणु घुरिजनि जेके शयूं हुजनि ऐवान ते तव्हां आणियो फ़ैसिलो जेको आहे गॾिजी वेही कंदासीं अक्सरियत में जेकॾहिं फ़ैसिलो थी वेंदो त उहो फ़ैसिलो क़ाबिल क़बूल हूंदो जेकॾहिं पंहिंजो माइनॉरिटी में थींदो घटि अक्सरियत सां थींदो त उहो क़बूल न हूंदो उन में असां इहे न आहे त अदबी संगत जा मेंबर वठंदासीं भॼाईंदा या उहिदेदार वठंदासीं भॼाईंदा पंहिंजा ज़ाती इख़्तिलाफ़ात आहिनि या जेके ज़ाती ॻाल्हियूं आहिनि पोइ मेंबर टाइम नथो ॾेई सघे अॻे वारे ॾींहं जो आबिद सोलंकी जे लाइ चइनि माण्हुनि जो आबिद जेको आहे त दिली तौर ते अपसेट माण्हू आहे ख़ुदा जे वास्ते इन खे माण्हू खे जेको आहे मटायो था त हमराह जेको आहे हुनखे चूंडायो सॼो साल हमराह राइबो त इहे शयूं जेके थियनि थियूं माना त संगत खे अहमियत घटिजी ॾिनी वञे ऐं जेको आहे उहो शख़्सियत खे अहमियत ॾिनी थी वञे त इहो महिरबानी करे न थियणु खपे इहा मां गुज़ारिश सभिनी दोस्त खे कयां थो त अदबी संगत खे पंहिंजे अनाउन जे वर न चाढ़ियो अदबी संगत खे अदबी संगत करे हलायो तव्हांजी वॾी महिरबानी आख़िर में वरी दुआ थो कयां साईं अली दोस्त जे लाइ त जन्नत में हूंदो बुलंद दर्जा जेको आहे जन्नत में हूंदा अलाह खे जेको आहे मग़फ़िरत करे महिरबानी सुठी जाइ आहे असांजी इरादी साईं रजबाला साहब जी वॾी महिरबानी जो पंहिंजा ख़्याल असांखे ॿुधाया साईं रजबाला साहब खे इहा ॻाल्हि ॿुधाईंदो हलां त उन ॾींहुं जहिड़ी दरख़्वास्त आई हुई त असां सभिनी कारोबारी कमेटी में जेके बि असांजा मेंबर हुआ उन्हनि में असां ऐलान कयोसीं भई सजादार वेठा साईं गुरू वेठो हुयो जेके ॿिया बि हुआ उन्हनि खे ऐलान करे ॿुधायोसीं पोइ सभिनी इहा राय ॾिनी त बाबा खे तव्हां सम्झायो इहा ॻाल्हि तव्हांजी अलोट न कयो ऐं जेके वेठा तव्हांखे अल्ताफ़ सां ॻाल्हि सां उथी आओ ऐं जेके बि वेठा हुआ उन्हनि ऐलान कयो साईं सॼा तव्हां सां वेठो आहे सही सां